सखी वर्षा आलो सखी झरणा सखी मेघा आलो सखी बिजुली आलो सांगमनी आज तुम्हें मनी ना भारी सुंदर देखा जाऊ चला हेलो हाँ आलो पाउला आउ जानिछ आम मधुपुर गाँर लोक मैंने कुहाकुही हुअंतिल काली आउती भारी सुंदरी बोली सतरे आलो सखी सतरी पाउला ताहले मो मध्ये सुंदरी देखा जाउछि आलो सखी ए देखल सेई पटकू से श्रावणर छिपी छिपी वर्षा रे देह मोर उदाही जाउछि ना सखी आलो पाउला से सुलसुलिया मड़या पवन देह कुमार सीते देलानी संगति ठीक है समय रे मयूरी मन भी नाची उठेल पाउला आलो सखी मु तो साजी बटाए मोर कण बाजी बकिल पाउला ए बोला सखी बाजी बोलो नालो ना जमर जीवन म ए खुशी रे ना मो मन कथा किछि कहबा पई चाहछि कहि दियालो सुनिब ना तेबे सुनि नियालो सखी सखी मेलार आनंद चिते सरस्वती चातुरी आली संगमनी जा कहछि सुनुछ ना तेबे सुनि नियालो सखी सखी मेलार आनंद चिते सरस्वती चातुरी मन देखी शुणुच ना तेरे शुणी साक्षी सारू सारू का पाता आला पाता रुतारा रुपुरा रुपुरा तारा तुझा नाचे छिपाला मायूरा सारू सारू का पाता आला पाता रुतारा रुपुरा तारा तुझा नाचे छिपाला मायूरा
साखी अच्छिला सुनी बना हालो तेबे सुनी नियाल साखी गोटे चाउल बढ़ा किसाम उपम नाही सहारा ब्रह्मा में बात सी के आखिरा एथर मो मनर कथा सरी जाइछिल बाउला अले सखी हालो आज तुमे माने मते किछि कहइबानी किला ए सांग हालो आम अपा को कहि द पालो हालो चलो लो हालो अले संग मनी हालो जहा कहइबना शीघ्र शीघ्र कहला हालो ए बोला सखी ताहले सुनलो हाल हां कहबना तब कहल सखी सुनलो हाल हाँ जाऊ बना चाहती
पहले थर तुम कथा सरी जाइछि हालो आलो संगते हालो मो मनरे जमार सेमिति नहीं माँ तुमे माने जदि पुणी थर सेमिति कहबा ताल तुम सहित जमार कथा हेबिनी हाँ ए अपा सखी आमे तुमको सांगसाथी बरी भाभी किछि कहिदेली बोली तुमे कोन खराब भाबुच किलो नालो ना आलो सांग माने हालो तुमे माने तो मो पिला दिनर सांग हालो तुम कथारी कोन रागी पारी सेमिति ठाटा करुथिली ले साक्षी 17 किलो आलो संगते हालो तुमे माने तो जानिछ आमको सहल जाई साकार छिलाणी हालो ए सखी हालो आमे कुआरी छ माने आम ई गाँ दांड सारा बुलिले केते लोक केते कथा कहिबेले साक्षी हालो आलो संगते हालो ए लोक मानक विषय रे किछि कहबा पई चाहुछि 7 किलो माने जानिछ तो आम मधुपुर गाँर लोक मानक विषय रे लो हालो ए सखी हालो औ जानिछ मो माँ तो जणी रोगिणाटीए सबुदिन खटरे पड़िकी रुहंती दिने औषध न खाइले से बंची पारिबिनी लो बौला हालो ए सखी आमे जदि घरक जीवा पाई विलंब करिबा ताहले मो मामा पाई व्यस्त ही जिबेलो हेले सखी हालो काली कि ना माँ को अनुमति मागी मंदिर जीवालो ए संगते हालो जीवा पूर्वर ना मैं लोक मानक विषय कहबा पाई चाहुछि हालो तेबे सुनियल सखी हालो असल बौला सांगा मारा अरे खोजू थी बे माता जीवा मंदिरा ए सजानी मारा अरे कुआरी छियामा दांडी बुलुथिले सखिल हालो अरे नुहे से भला बेभार सखी सतल पाऊला सांगा मारा खोजी माता
আর কেতে লোকে কেতে কথা কাহুতি এই লকাহি কাপরা ছোট কথাকে বাবা হরি দেবে বাজি বাতাতে নগরা কেতে লোকে কেতে কথা কাহুতি এই লকাহি কাপরা ছোট কথাকে বাবা হরি দেবে বাজি বাতাতে নগরা ସଖିମାନେ ହ୍ୟାଲୋ ଏଥର ମୋ କଥାଟା ସରି ଯାଇছিল ହ୍ୟାଲୋ ଆଲୋ ଏଇ ପୌଲାମାନେ ହ୍ୟାଲୋ ଆମକୁ ନା ଗପସପ କରିକି ଅନେକ ସମୟ ହେଇଗଲାଣି ଲୋ ଏ ସଖୀ ସତରେ ନା ମୋ ମାଟା ଆମ ପାଇଁ ବ୍ୟସ୍ତ ହେଇଥିବେ ଲୋ ଏ ସାଙ୍ଗମାନେ ହ୍ୟାଲୋ ତେଣୁ ଆମେ ଶୀଘ୍ର ଶୀଘ୍ର ଘରକୁ ଚାଲିଯିବା ଲୋ ହ୍ୟାଲୋ ହେଲେ ସଖୀ ହ୍ୟାଲୋ ମତେ ନା ଗୋଟିଏ ଖୁସିର କଥା ମନେ ପଡି ଯାଇছিল କଣ ଖୁସିର କଥା ଲୋ କହିବି ତା ହ୍ୟାଲୋ ତାହେଲେ କହୁছিল ସଖୀ କହିଦିଅଲୋ ଆଲୁ ସାଙ୍ଗ ହ୍ୟାଲୋ କାଲିକି କହୁଦିନ ଲୋ ମୁଁ ଜାଣିବିନି ଲୋ ଅପା ସତରେ ଜାଣିନ ନାଲୋ ଆଲୁ ଏଇ ପୌଲ ହ୍ୟାଲୋ କାଲିକି କଣ ବା ମୁଁ ବି ଜାଣିନି ଲୋ ଅପା ସତରେ ଜାଣିନ ହ୍ୟାଲୋ ଆଲୁ ସଖୀ ହ୍ୟାଲୋ କାଲିକି ହେଉଛି ଆମ ଗାଁର ଛାମୁ ଯାତ୍ରା ଲୋ ଏ ମା ଏଥର ଜାଣିଲ ତ ହ୍ୟାଲୋ ଆଲୁ ସାଙ୍ଗମାନେ କାଲି ପ୍ରଭାତରୁ ଉଠି ସଜବାଜ ହେଇ ପ୍ରଥମେ ଉଦ୍ୟାନକୁ ଯିବା ଲୋ ହ୍ୟାଲୋ ଆଉ ସେଇଠି ଫୁଲ ସଂଗ୍ରହ କରିବା ଆଉ ତାପରେ ନା ଆମ ଗାଁ ଝାମୁ ଯାତ୍ରାକୁ ଚାଲିଯିବା ହ୍ୟାଲୋ ହେଲେ ସଖୀ ହ୍ୟାଲୋ ପ୍ରଥମେ ନା ଆମ ଗାଁର ମାଙ୍କ ମନ୍ଦିରକୁ ଯିବା ଲୋ ହ୍ୟାଲୋ ଆଉ ସେଇଠି ପୂଜା ଅର୍ଚ୍ଚନା କରିବା ମୋ ମାର ଦୁଃଖ ଜଣେଇବା ପାଇଁ ହ୍ୟାଲୋ ଆଉ ତାପରେ ନା ଝାମୁ ଯାତ୍ରାରେ ଭ୍ରମଣ କରିବା ହ୍ୟାଲୋ ଆଲୋ ସଖୀ ହ୍ୟାଲୋ ତୁମେ କିଛି କହିବା ପାଇଁ ଚାହୁଁଛ ଏ ସାଙ୍ଗମାନେ ହ୍ୟାଲୋ ସେଇ କଥା କହିଦବା କିଲୋ କହିଦବା ଲୋ ଚାଲଲୋ ଏ ହ୍ୟାଲୋ ଅପା ସଖୀ ଆମେ କାଲିଆ କଣ ପିନ୍ଧିବା ଲୋ ଅପା ଏ ମା ସେଇଟା ପୁଣି ମତେ କହିବାକୁ ପଡିବ ହ୍ୟାଲୋ ଆଲୋ ସାଙ୍ଗମାନେ ହ୍ୟାଲୋ କାଲିକି ନା ଆମେ ଶାଢୀ ପିନ୍ଧିବା ଲୋ ଏ ମା ଆମ ଗାଁରେ ଝାମୁ ଯାତ୍ରା ହେଲେ ଆମ ଗାଁର ସମସ୍ତ ଝିଅମାନେ ଶାଢୀ ହିଁ ପିନ୍ଧନ୍ତି ସତେ କି ଆମେ 5 ଜଣ ମଧ୍ୟ କାଲିକି ଶାଢୀ ପିନ୍ଧିବା ଏ ବୋଲ ସଖୀ ଆମେ ନା କୋଉ ଶାଢୀ ପିନ୍ଧିବା ଲୋ ହେ ମା ସେଇଟା ତ ମୁଁ ଗୁପ୍ତ ରଖିବା ପାଇଁ ଚାହୁଁଥିଲି ସେଇଟା ମଧ୍ୟ କହିଦେବି ହ୍ୟାଲୋ ତାହେଲେ କହୁଛି ଲୋ ଆଲୋ ଏଇ ସାଙ୍ଗମାନେ କାଲିକି ନା ଆମେ ସମ୍ବଲପୁରୀ ଶାଢୀ ପିନ୍ଧିକି ଝାମୁ ଯାତ୍ରାକୁ ଚାଲିଯିବା ଲୋ ହ୍ୟାଲୋ ଏଥର ଖୁସି ତ ଖୁସି ଲୋ ତାହେଲେ ଡେରି ନ କରି ଘରକୁ ଯିବା ଲୋ ଯିବା ଲୋ ଯିବା ଲୋ ଯିବା ହ୍ୟାଲୋ